ज्वजलपा। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। गुड मर्निङ नेपाल मण्डलय् झीसं नेपाल भाषाया थीथी पत्रपत्रिका नाप अनलाइन पिदंगु समाचारत ब्वना न्यंका वयाच्वनागु खः। गुड मर्निङ नेपाल मण्डल छिकपिन्सं न्हियान्हिथं सुथसिया 8 बजे प्रत्यक्ष प्रसारण स्वयादी फइ। थौं नेपाल सम्बत 1136 दँ दिल्लाथ्व हरिशयानी एकादशी, विक्रम सम्बत 2073 असार 31 गते, सन् 2016 जुलाई 15 तारिख शुक्रबार। दकलय् न्हापां गुड मर्निङ नेपाल मण्डलय् दुगु समाचारया हेडलाइनत छकः ब्वना न्यंके। सरकारी ज्याझ्वः दलतय्सं बहिष्कार, राष्ट्रिय सुरक्षाया विषय भावी सरकारयागु खः। सरकार परिवर्तनया खेलयात छगू पार्टी पिहां वनेवं हे भ्वय् नयाः तिंतिं न्ह्वया जुइगु प्रवृत्तिं स्पष्ट चित्रण याःगु प्रधानमन्त्री ओलीया धापू। अविश्वास सामना यायेगु तयारी फुसा माओवादीया मत सालेगु नं गोप्य कुतः। आः पूवंक समाचार न्यनादिसँ। दकलय् न्हापांगु समाचार कथं कायेत्यनागु खः झीगु स्वनिगः पत्रिकापाखें। थुगु समाचारया हेडलाइन खः, सरकारी ज्याझ्वः दलतय्सं बहिष्कार, राष्ट्रिय सुरक्षाया विषय भावी सरकारयागु खः। सरकारया पाखें रक्षा मन्त्रालय व राष्ट्रिय सुरक्षा परिषदया ग्वसालय् म्हिगः बिहिबाः थन नेपाःया सुरक्षाया विषयलय् छगू गोष्ठी ग्वःगु खः। देशया निंतिं आवश्यक सहलह यानाः नीतिगत ज्या यायेत धकाः प्रमुख दलतय्त सःतातःगु खः। तर प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस व सरकार त्वःतूम्ह माओवादी केन्द्र व सत्ता साझेदार राप्रपा नेपाल लगायत दलतय्सं ज्याझ्वः बहिष्कार यायेवं ग्वसाः खलःया प्रमुख व मू पाहां प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं दुःख प्वंकादीगु खः। म्हिगः बिहिबाः ग्वसाः ग्वःगु उगु ज्याझ्वलय् पाहां कथं प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवा, माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल व राप्रपा नेपाःया नायः व परराष्ट्र मन्त्री कमल थापा लगायत व्यक्तितय्त सःतातःगु खः। तर वय्कःपिं सुं हे उगु ज्याझ्वलय् मथ्यंवं प्रधानमन्त्री ओलीं आक्रोशित रूपं दुःख प्वंकादीगु खः। ज्याझ्वलय् सभामुख ओमस्वरी धर्ती मगरयात नं सःतातःगु खः। दबुलिइ देउवा, प्रचण्ड, थापा लगायत नेतातय्गु नां प्लेट हे तयाः व्यवस्था यानातःगु खः। तर ज्याझ्वः सुरु जुयाः नं पूर्व प्रधानमन्त्रीपिं व मेमेपिं मथ्यंवं दबुलिइ वय्कःपिं च्वनेत दय्कातःगु मेच नापंया नेम प्लेट नाप लिकया ब्यूगु खः। मू पाहांया थासं थःगु नवायेगु पालय् प्रधानमन्त्री ओलीं ज्याझ्वलय् पाहांपिं मथ्यंगु खँय् तःधंगु आपत्ति यासें वय्कलं वय्कःपिनिगु आलोचना यानादीगु खः। वय्कलं थुजःगु महत्वपूर्ण विषयवस्तुयात कयाः छलफल ज्याझ्वः पुलांपिं प्रधानमन्त्रीत मथ्यनीगु धयागु तसकं दुर्भाग्यको खँ नं धयादिल। राष्ट्रिय सुरक्षाया विषय धयागु फुक्क समूह व फुक्क दलया साझा धारणा जुइमाःगु धकाः बिचाः प्वंकादीगु खः। वय्कलं थुगु विषयलय् सकसिगुं समान धारणा दय्केगु तसकं आवश्यक जूगु धकाः नं कनादीगु खः। अथे हे ज्याझ्वलय् ब्वति कयादीपिं पुलांपिं प्रधानमन्त्रीपिं एमालेया माधव कुमार नेपाल व डाक्टर बाबुराम भट्टराईं माओवादी केन्द्रया नायः पुष्पकमल दाहाल व कांग्रेसया सभापति शेरबहादुर देउवापिं मथ्यंगु खँय् आपत्ति यासें थुकिं वय्कःपिं राष्ट्रिय सुरक्षायात कयाः च्यूताः कया मदीगु जकं मखु ला धकाः न्ह्यसः नाप थनादीगु खः। वय्कःपिन्सं थःगु नुगः खँ तयेगु झ्वलय् राष्ट्रिय सुरक्षा, राष्ट्रिय हित व सार्वभौम सत्ता नाप स्वानाच्वंगुलिं थुजःगु महत्वपूर्ण विषयलय् उपस्थित मजूसें थुजःगु गम्भीर विषययात दलीय मिखां स्वयेगु ठीक मजूगु जक मखु, च्यूताःया खँ जूगु नं बिचाः तयादीगु खः। सरकार अल्पमतय् लाये धुनेवं राष्ट्रिय सुरक्षायात कयाः छलफल यायेगु सरकारया विषय मखये धुंकूगु च्यूताः काइगु नं अन ब्वति काःपिं विज्ञपिन्सं धायेगु याना हःगु खः। थ्व हे कारणं भावी सरकारया नेतृत्व याइगु दलया नेतातय्सं ज्याझ्वलय् ब्वति मगाःगु तर्क न्ह्यथनातःगु खः। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार जिं नेपाल मण्डलपाखें ब्वना न्यंके त्यनागु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं व्यक्तिगत स्वार्थया निंतिं सरकार हिलेगु ज्या बांलाःगु खँ मखु धयादीगु दु। रक्षा मन्त्रालय व राष्ट्रिय सुरक्षा परिषद सचिवालयया ग्वसालय् बिहिबाः येँय् जूगु राष्ट्रिय सुरक्षा गोष्ठी प्रधानमन्त्री ओलीं सरकार परिवर्तनया खेलयात कयाः आलोचना यानादिल। वय्कलं छुं नं पार्टी सरकारपाखें पिहां वनेवं हे भ्वय् नयाः तिंतिं न्ह्वया जुइगु प्रवृत्तिं चित्र स्पष्ट याःगु दु धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं संविधान कथं सरकार हिलेगु ज्या जुइ धकाः दाबी तकं यानादिल। तराई आन्दोलन प्रति लक्षित यानाः वय्कलं संविधानं सुयातं नं विभेद याःगु मदु धकाः नं धयादिल। संविधान पुनर्लेखन धइगु प्रावधान मदुगुलिं संशोधन यानाः जक वने फइ धयादिल। ओलीं राष्ट्रिय सुरक्षा नीति पार्टी व व्यक्तिया मखुसें फुक्कसिगु मंकाः जुइ धकाः नं धयादिल। अथे ज्याझ्वलय् न्हूगु शक्ति नेपालया कजि डाक्टर बाबुराम भट्टराईं इलय् ब्यलय् मुलुकया निंतिं राष्ट्रिय सुरक्षा नीति नं हिला वनेमाः धकाः बः बियादीगु दु। थ्व जुल सरकार परिवर्तनया खेलयात छगू पार्टी पिहां वनेवं हे भ्वय् नयाः तिति न्हुया जुइगु प्रवृत्ति स्पष्ट चित्रण याःगु धकाः प्रधानमन्त्री ओलीया धापूया बारे समाचार ब्वनान्यंकूगु खः। आः मेगु छगू समाचार जिं नेपाल भाषा टाइम्स पत्रिकापाखें ब्वनान्यंके त्यनागु दु। थुकिया हेडलाइन च्वयातःगु दु, अविश्वास सामना यायेगु तयारी, फुसा माओवादीया मत सालेगु नं गोप्य कुतः। सत्ता साझेदारी पार्टी माओवादी केन्द्र प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस लिसे जानाः अविश्वासया प्रस्ताव दर्ता यायेवं प्रधानमन्त्रीयात राजीनामा यायेत दबाब लाःगु दु। तर प्रधानमन्त्री केपी ओलीं धाःसां अविश्वासया प्रस्ताव वयेवं राजीनामा बीगु मयासें संसदय् उकिया सामना यायेगु खँ धयादीगु दु। आः संसदय् अविश्वासया प्रस्ताव वइबलय् उकियात गय् यानाः सामना यायेगु धइगु बारे सांसदतलिसे सहलह यायेत थौं सनिलय् एमाले संसदीय दलया बैठक सःतूगु दु। उगु बैठकय् एमाले थःपिन्सं अविश्वास प्रस्तावया सामना छाय् याये त्यना धइगु खँ प्रष्ट यासें थन सुनां छुं नवायेगु धकाः समेत निर्देशन बीगु खँ नं धाःगु दु। थ्व हे झ्वलय् थौं सुथय् एमालेया पदाधिकारीतय्गु बैठक नं ब्वंगु खः। उगु बैठकय् नं पार्टी नेतातय्सं आः थःपिन्सं अविश्वास प्रस्ताव सामना यायेगु बारे सहलह ब्याकूगु दु। एमाले थःपिनि सरकारया औचित्य पुष्टि यायेगु लागि अविश्वासया प्रस्ताव सामना यायेगु धकाः निर्णय याःगु खः। सूत्रतय्सं धाःकथं आः प्रधानमन्त्री संसदय्, थुइत हाकनं छकः न्यनादिसँ। सूत्रतय्सं धाःकथं आः प्रधानमन्त्री संसदय् नवाइबलय् थःपिनिगु सरकार छाय् क्वःथले मज्यू धासें थ्व सरकारं याःगु थीथी उपलब्धिया बारे व्याख्या यायेगु नं तयारी यानाच्वंगु दु। तर गुलिखे प्रजातन्त्रवादीतय्सं धाःसा संसदय् थःगु बहुमत मदु धइगु पुष्टि जुइ धुंकाः नं राजीनामा मब्यूसे च्वनेगु ज्यायात लोकतन्त्रया अपमान याःगु खः धयादीगु दु। थः पूर्ण रूपं अल्पमतय् लाये धुंकाः नं प्रधानमन्त्री ओलीं म्हिगः राजीनामा बिया वःपिं माओवादी मन्त्रीतय् थासय् मेपिं मन्त्रीत तयाः मन्त्रिपरिषद विस्तार यानादीगु खः। प्रधानमन्त्री ओलीं अविश्वास प्रस्तावया सामना यायेगु धाःसां नं वय्कलं फुसा माओवादीं केन्द्र हे तछ्यानाः अन च्वंगु कुचा थःथाय् साले फइ ला धकाः कुतः यानाच्वंगु दाबी नं सूत्रं धाःगु दु। उकिया लागि नारायणकाजी श्रेष्ठयात छ्यःगु द्वपं नं बियावयाच्वंगु दु। देउवा व दाहालपाखें सभा बहिष्कार। प्रधानमन्त्री खड्ग ओलीं सम्बोधन याइगु थौंया छगू सभाय् नेपाली कांग्रेस सभापति शेरबहादुर देउवा व माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहालं ब्वति कया मदिल। रक्षा मन्त्रालय व राष्ट्रिय सुरक्षा परिषद सचिवालयया ग्वसालय् येँ सुरक्षा गोष्ठी जूगु खः। उगु गोष्ठी ब्वति कायेगु लागि देउवा व दाहाल निम्हय्सित पौ छ्वःगु खःसां वय्कःपिं उपस्थित जुया मदिल। उकिं नयाँ शक्तिया अध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई, राप्रपा नेपालया अध्यक्ष कमल थापा, राप्रपा अध्यक्ष लोकेन्द्र बहादुर चन्दपिं धाःसा उपस्थित जुयादीगु खः। उगु ज्याझ्वलय् नवासें प्रधानमन्त्री ओलीं जःलाखःलालिसें मित्रताया नामय् थःगु देशया राष्ट्रिय सुरक्षायात कमजोर याये फइ मखु धयादिल। थ्व जुल नेपाल भाषा टाइम्सपाखें कयागु समाचार। आः थ्व धुंकाः दिपा छकः नि काये। दिपा लिपा गुड मर्निङ नेपाल मण्डलय् ज्वनावयेगु जुइ। डाक्टर केसीया स्वास्थ्य समस्या, धमावती गुरुमांया 83 दँया बुदिंया लसताय् अभिधर्म पाठ, प्रधानमन्त्री ओली नाप संस्कृति मन्त्रीयात हनापौ, परम्परा त्वाथला खुल्ला रूपं साधारण सभा, माग कथं स्मार्ट कार्ड लाइसेन्स बी मफुत। थ्व हेडलाइनया समाचार ज्वनाः दिपा लिपा वयेगु जुइ, पलख दिपा। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। दिपा लिपा जिं ज्वना वइगु दु नेपाल भाषा टाइम्स पत्रिकापाखें डाक्टर केसीया स्वास्थ्य समस्या। डाक्टर केसी आमरण अनसन च्वनाच्वंगु खः। थुकिया बारे समाचार सम्प्रेषण यानातःगु दु। टिचिङ अस्पतालय् आमरण अनसन च्वनादीम्ह डाक्टर गोविन्द केसीया स्वास्थ्य समस्या सुरु जूगु खँ वय्कःयात जाँचय् यानाच्वंपिं चिकित्सकतय्सं धाःगु दु। आः वय्कःया नुगः चुया चाल थाहां क्वहां सुरु जूगु व ल्हाःतुति नं संके मफयावंगु खँ चिकित्सकतय्सं धाःगु दु। स्वास्थ्य खराबी सुरु जूगुलिं चिकित्सकतय्सं आः वय्कःयात म्हो जक नवायेगु याये माली धकाः निगरानी यानाच्वंगु खँ नं धाःगु दु। अस्पताल प्रशासनं धाःसा वय्कःया स्वास्थ्यय् छुं च्यूताः तयाच्वंगु मदुनि। थ्व हे झ्वलय् डाक्टर केसीं देशय् सरकार परिवर्तन जूसां थःगु अनसन प्रभावित जुइ मखु व थःम्हं ल्ह्वनाच्वनागु मागया सम्बोधन मजूतले अनसन नं दिकेगु ज्या जुइ मखु धयादीगु दु। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु खः। थ्व खः धम्मावती गुरुमांया 83 दँया बुदिंया लसताय् अभिधर्म पाठ प्रधानमन्त्री ओली नाप संस्कृति मन्त्रीयात हनापौ। धम्मावती गुरुमांया 83 दँया बुदिंया लसताय् बिहिबाःनिसें छवाःयंकं अभिधर्म पाठ ज्याझ्वः न्ह्याःगु दु। भिक्षु महासंघपाखें छवाःयंकं न्ह्याकूगु लसताय् लाकाः धम्मावती गुरुमांया बुदिंया लसताय् भिन्तुना बीगु ग्वसाः ग्वःगु दु। थ्व हे झ्वलय् बिहिबाः प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नं धर्मकीर्ति विहार येँ झायाः गुरुमांयात भिन्तुना बियादीगु खः। अथे हे संस्कृति, पर्यटन तथा नागरिक उड्डयन मन्त्री आनन्द प्रसाद पोखरेलं नं भिन्तुना बियादीगु खः। उगु समारोहस बुद्ध जयन्ती सरकारी स्तरं तःजिक हनाः बुद्ध धर्म नेपालं हे सुरु जूगु खः धइगु सन्देश हलिमय् थ्यंकेगु कुतःयात च्वछासें धर्मकीर्ति विहारपाखें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली व प्रधानमन्त्रीयात हनापौ तकं लःल्हाःगु खः। धम्मावती गुरुमांयात नेपाल मण्डलपाखें नं बुदिंया लसताय् यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कःया सुस्वास्थ्य सुथां लायेमा। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार जिं ब्वना न्यंके त्यनागु खः। नेपाल भाषा टाइम्सपाखें थुकिया हेडलाइन च्वयातःगु दु, परम्परा त्वाथला खुल्ला रूपं साधारण सभा। बौद्ध न्ह्यसः लिसः कासा मू गुथिं थःपिनिगु साधारण सभा थुगुसी खुल्ला रूपं हे याइगु जूगु दु। थ्व स्वयां न्ह्यः तक सरोकारवालातय्सं छुं हे मसीक गुथिया ज्यासना पुचःया न्हूदा यायेगु याना वयाच्वंगु खःसा आः उगु परम्परायात त्वाथलाः खुल्ला रूपं हे साधारण सभा यायेत्यंगु खः। मू गुथिया नायः शुक्रराज शाक्यया अध्यक्षताय् ज्यासना पुचःलिसें सरोकारवालातय्सं छगू मुँज्यां थुगु निर्णय याःगु खः। निर्णय कथं गुथिया साधारण सभा वइगु साउन 15 गते शनिबाः खुन्हु लोकतान्त्रिक प्रक्रिया कथं न्हापांखुसी खुल्ला रूपं साधारण सभा याइगु जूगु दु। मू गुथिया छुं छुं पदाधिकारीतय्सं थथे थः यःथे ज्यासना पुचः ल्ययेगु वा उखेथुखे यायेगु याना वयाच्वंगु धासें व्यापक रूपं आलोचना जुइवं न्हापांखुसी थुकथं निर्णय याःगु खः। उगु मुँज्यां गुथिया साधारण सभा व ल्यज्या विधिपूर्वक क्वचाय्केया निंतिं निवर्तमान नायः शान्तमान शाक्यया संयोजकत्वय् वर्तमान अध्यक्ष व नेमवीर शाक्य दुथ्याःगु छगू निर्वाचन कमिटी नं गठन याःगु खः। यलय् वंगु 50 दँ न्ह्यःनिसें दँय्दसं न्ह्याना वयाच्वंगु बुद्ध धर्म सम्बन्धी न्ह्यसः लिसः कासाया निरन्तर व दिगोपनाया निंतिं थनिं 20 दँ न्ह्यः मू गुथि नीस्वनेगु ज्या जूगु खः। मू गुथिं बौद्ध न्ह्यसः लिसः कासा ग्वसाः ग्वये धुंकूगु सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक संघ संस्थाया प्रतिनिधिपिं दुजः जुइगु प्रावधान दु। आः जुइगु साधारण सभाया निंतिं नं निगू दर्जन स्वयां अप्वः संघ संस्थां थःपिनिगु प्रतिनिधि छ्वया हे धुंकूगु दु। थ्व धुंकाः मेगु छगू समाचार ब्वना न्यंके त्यनागु खः। माग कथं स्मार्ट कार्ड लाइसेन्स बी मफुत। थ्व हेडलाइनया समाचार सम्प्रेषण यानातःगु दु। यातायात व्यवस्था विभागं सेवाग्राहीतय् माग कथं स्मार्ट कार्ड इने फयाच्वंगु मदु। चालक अनुमति पत्र लाइसेन्सयात स्मार्ट कार्डय् हिलेत 62,000 म्हय्सिनं राजस्व फुके धुंकूगु खँ सवारी चालक अनुमति पत्र बागमती कार्यालयं धाःगु दु। स्मार्ट कार्ड लाइसेन्स कायेत मोटरसाइकलया निंतिं 700, कार निंतिं कार, जीपयात 1000 व मोटरसाइकलयात 700, कार, जीपयात 1000 व तग्वःगु गाडीया निंतिं 2000 तका राजस्व पुलेमाःगु खँ कार्यालय प्रमुख चेत प्रसाद उप्रेतीं कनादीगु दु। 62 द्वःम्हेसिनं राजस्व पुलाः स्मार्ट कार्ड लाइसेन्स कायेत पियाच्वंसां आः 49 द्वः जक छापे जुयावःगु खः। उकिं सेवाग्राही अझ पियाच्वने मालीगु अवस्था दु, वय्कलं धयादीगु दु। वय्कःया कथं आः तकया दुने 42 द्वःम्हेसित स्मार्ट कार्ड इने धुंकूगु दु। स्मार्ट कार्ड छापे यायेगु ज्या विभागया मू ज्याकू मीन भवन जुयाच्वंगु दु। स्वंगू मेसिनं स्मार्ट कार्ड छापे यायेगु ज्या जुयाच्वंगु धाःसां नं पूवंके फयाच्वंगु धाःसा मदु। विभागया महानिर्देशक चन्द्रमान श्रेष्ठं स्मार्ट कार्ड नेपाःया निंतिं न्हूगु प्रविधि जूगुलिं माग कथं छापे याये मफयाच्वंगु खँ स्वीकार यानादिल। विभागं 2072 मंसिर 20 गतेनिसें स्मार्ट कार्डया निंतिं आवेदन कायेगु सुरु यानागु व थ्वयां छवाः लिपा छापे यायेगु सुरु यानागु खँ वय्कलं धयादिल। विभागं स्मार्ट कार्ड छापे यायेत भारतया मद्रासं 15 गू करोड लगायतया स्वंगू लेजर मेसिन, अले हार्डवेयर सामान व 1,62,000 पाः स्मार्ट कार्ड छापे यायेगु भ्वं नं हःगु खः। थौंकन्हय् यातायातया बागमती कार्यालयपाखें जक स्मार्ट कार्ड इनेगु ज्या जुयाच्वंगु दु। 5 दँ दुने ल्हातं च्वयातःगु व मेमेगु प्रकृतिया लाइसेन्सयात विस्थापित यानाः स्मार्ट कार्ड जक छ्यलेगु योजना विभागया दु। थौंकन्हय् न्हूगु निवेदन ब्यूपिं प्रतिलिपि काइपिन्त व नवीकरण याःवःपिन्त जक स्मार्ट कार्ड लाइसेन्स बिया वयाच्वंगु दु। थ्व समाचार मेगु नं ल्यं दनि। गुड मर्निङ नेपाल मण्डलया समाचार आः दिपाया पाः वःगु दु। दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। शैक्षिक योग्यता दुपिं न्याम्ह जनावरत नेवार समाज हङकङ छात्रवृत्ति लःल्हात। समाचारया ज्वना हाकनं वयेगु जुइ, पलख दिपा। दिपा लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना गुड मर्निङ नेपाल मण्डलय्। शैक्षिक योग्यता दुपिं जनावरत न्याम्ह जनावरत धइगु हेडलाइनया समाचार सम्प्रेषण यानातःगु दु। थ्व समाचार ब्वना न्यंके त्यना। एजेन्सी हलिमय् थुज्वःगु नं दुनियाँ दु। मनुखं थें आखः ब्वनाः डिग्री ताःलाकाः शैक्षिक उपाधि हासिल यायेगु झ्वलय् मनूत थसें जनावरत न्ह्यःने न्ह्याः वयाच्वंगु दु। हलिमय् थीथी जनावरतय्सं थीथी शैक्षिक उपाधि प्राप्त याःगु खबर छिसं न्यनागु दु ला? स्वयादिसँ, मनुखं थें उच्च शिक्षाया शैक्षिक उपाधि हासिल याइपिं जनावरतय्गु बारे यक्व हे न्ह्यथनाच्वना। रोकोनायाम्ह पुलिसया खिचां क्यानाडाया कन्कोर्डियल विश्वविद्यालयं क्रिमिनल जस्टिस विषयस बीएससी उत्तीर्ण याःगु दु धकाः थन च्वयातःगु दु। अजू चायापुगु खँ ला छु धाःसा उम्ह खिचां डिग्री ताःलाके धुंकूसां नं सेनेया काउन्टी पुलिस विभागया प्रमुखं बल्ल व हे कलेजपाखें खिचां आखः ब्वने धुंकूगु विषयस बीएससी यायेत्यंगु दु। मेगु अजू चायापुगु खँ छु धाःसा खिचां बीएससी इन क्रिमिनल जस्टिस विषयस ए प्लस ग्रेड ताःलाकूगु दु। अन प्रहरीया मेम्ह छम्ह मुख्य अधिकारीं बी माइनस ग्रेड ताःलाकूगु दु। अमेरिकाया पेन्सिल्भेनियाया जिल्ला उपन्यायवक्तां थःगु छेँय् लहिनातःम्ह भौचायात एमबीए उत्तीर्ण याकूगु दु। भौचायात एमबीए याकेगु मू हुनि धाःसा भौचायात विज्ञ यायेगु मखु कि कलेजय् थके याइपिन्त खुलासा यायेगु निंतिं खः। कलेजं ध्यबा कमय् यायेत फर्जी ब्वःमिपिन्त नं थथे यःयःथे थीथी डिग्री बियावःगु दु। थ्व हे चक्करय् उगु कलेजं न्यायाधिवक्ताया भौचायात नं एमबीएया उपाधि ब्यूगु दु। लिपा उम्ह वकिलं उगु खँयात कयाः फ्लोरिडाय् छम्ह भौचा तसकं बय्बय् जुल। वयागु नां किटी खः। उम्ह भौचायात बय्बय् याकेत छम्ह च्वमिं याःगु खः। किटी नामं बय्बय् जुल। स्कुलय् आखः ब्वंकेगु ताःलाकल। तर कलेजं धाःसा भौचायात भर्ना मयायेगु धकाः वयात भर्ना मयात। तर उबलय् उम्ह च्वमि भौचाया विषययात कयाः पत्रिकाय् खँ ल्हाःबलय् उबलय् कलेजं नं उम्ह भौचायात भर्ना याके हे माल। अमेरिकाया जोन हपकिन्स विश्वविद्यालय स्कूल अफ एजुकेसनं सन् 2013 स छम्ह खिचायात स्नातकोत्तर उपाधि लःल्हात। क्रिस नांयाम्ह उम्ह खिचायात वया मालिक नाप न्हिथं कक्षा वःगु धकाः परामर्श विशेष सम्मानार्थ एमएससी उपाधि लःल्हानादिल। अमेरिकाया येसुट विश्वविद्यालयं अनलाइन शिक्षा मार्फत ब्वंमितय्त थीथी शैक्षिक उपाधि लःल्हाइगु याइ। बाय् मेगु अर्थय् उकिं वेबसाइटय् हाइस्कुलनिसें पीएचडी तकया शैक्षिक उपाधि मी। उगु विश्वविद्यालयं सोनी नांयाम्ह छम्ह खिचायात मेडिकल डिप्लोमाया उपाधि लःल्हाःगु खँ न्ह्यःने वल। कलेजं सोनी खिचायात लःल्हाःगु शैक्षिक उपाधिया अनुभव खनेदय् सोनी मेम्ह खिचाया प्वाः नतुनेगु ज्या ताःलाकूगु न्ह्यथनादिल। थ्व अजू चायापुगु छगू समाचार खः। जनावरतय्त नं पीएचडीया प्रमाणपत्र लःल्हात योग्यता दुपिं न्याम्ह जनावरतय् बारे समाचार खः। आः मेगु छगू समाचार नेवाः अनलाइनपाखें कायेत्यनागु दु। थुकिया समाचारया हेडलाइन दु, नेवार समाज हङकङं छात्रवृत्ति लःल्हात। नेवाःतय्सं नेवाः ब्वंमिपिन्त माया मतिना यानाः शैक्षिक ख्यःयात बल्लाका यंके माःगु खँया नं गुलिखे संघ संस्थापिन्सं उस्त वास्त मयानाच्वंगु थौंया इलय् हङकङनिसें थुकी च्यूताः तयाः छात्रवृत्ति लःल्हायेगु ज्या न्ह्याका हयाच्वंगु दु। नेवाः मस्तय्सं थःगु शिक्षा क्वातुका यंकल धाःसा जक कन्हय्या भविष्यय् नेवाःत थाहां वयेत तःधंगु आधार चूलाना च्वनीगुलिं थुकथंया खँय् हङकङया नेवार समाजं च्यूताः तयाः थःपिन्सं गुकथंया योगदान यानावंसा बांलाइ धइगु वाःचाय्काः थुकथंया नेवाः ब्वंमिपिन्त छात्रवृत्ति बियाः नेवाः मस्तय्गु हौसला बढे यायेगु ज्या जूगु धइगु नेवाः भावनाया जागृति खः धइगु वाःचाय्का हःगु दु। नेवाःत थ्व संसारय् थःगु अस्तित्व ज्वना म्वाका च्वनेत तकं थुकथंया शैक्षिक तिबलं तःधंगु भूमिका म्हिताच्वंगुलिं हे थनया जगत सुन्दर ब्वनेकुथिया ब्वंमियात नेवार समाज हङकङं छात्रवृत्ति बीगु ज्या याःगु खः। नेपाल सम्बत 1135 गूया रोजा महर्जन व नेपाल सम्बत 1136 दँया सुजित श्रेष्ठयात छात्रवृत्ति बीगु ज्या असार 30 गते बिहिबाः जूगु खः। थुगु छात्रवृत्तिया तगिं खुगुली न्हापा लाःम्हय्सित बीगु याःगु खः। थुकथं छात्रवृत्ति लःल्हायेगु ज्या नेवाः देय् दबूया नायः नरेश ताम्राकारया मू पाहांसुइ जूगु दुसा उगु ज्याझ्वलय् छात्रवृत्ति समितिया संयोजक अनार रत्न बज्राचार्य, नेवार समाज हङकङया छ्याञ्जे हरिशंकर श्रेष्ठ, जगत सुन्दर ब्वनेकुथिया प्रिन्सिपल माया मानन्धर लगायतपिन्सं थःथःगु नुगः खँ कनादीगु खः। थौंया निंतिं गुड मर्निङ नेपाल मण्डलया समाचार थन हे क्वचाःगु जुल। गुड मर्निङ नेपाल मण्डलयात सल्लाह सुझाव बीया निंतिं फोन ल्याःचाः कथं हयेत्यनागु दु, 5527501। थुके फोन यानाः छिकपिन्सं सल्लाह सुझाव बियादी फइ। अथे हे nepalmandalmorningnews@gmail.com य् नं छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। थ्व हे धासें नेपाल मण्डल छिकपिन्सं स्वयाच्वनादिसँ। गुड मर्निङ नेपाल मण्डलपाखें वनेगु उजं बियादिसँ। सुभाय्।